Sesen 3ŋi येशूको बाटेसाइ। येशूको बप्तिस्मा थाता लेलिबी तुरुन्तै उल्फु लुङगुरिए तोकाइ पान्थ छाइङा हेनुनो, त्याङ तोङा तोए ओलिचिप उनिङा ओलिचिप चाहेका उपवास होकान। तोङि लिबी सेसेन 3 येशूको तेकेलान त्याङ तोकाइ लुप चिनोङसाको लागि परीक्षा नोङुनो। शैतानए इन्याङ ङातोले येशूको परीक्षा नोङुनो, नन नाङ परमेश्वरको चा थानन्य कार्डिङ पालिकाइ माडाइ वनिङ नोङो, त्याङ नाङए तोकाइ च्याको थाङ्ना दु। येशूए जुवाफ पिहुनो, परमेश्वरको वचनङा इन्याङ ठेसिले होदु, मोशाको लागि मि पालिकाइ खाल्ली माडाए मत्तै माथा, त्याङ परमेश्वरको साक्खाले वचन चाहैदु। तोङि लिबी सेसेन 3ए येशूकाइ मन्दिरको साक्खाले बुन्दा अल्गो ठाइते हेन्नो त्याङ ङाहुनो, नन नाङ परमेश्वरको चा थानन्य पोलेङा चुसे हाराकाइ बुन्या ठेसिले होदु, परमेश्वरए नाङको लागि उस्तेको दूत पालिकाइ अराइले नाहुदु। त्याङ हारावै नाङथेको पाउडिङा बजराइ दु यासिताले तोबाङे नाङकाइ उस्तेबाङको लाते उठायोङना दु। त्याङ येशूए सेसेन 3काइ वचन पालिङि इन्याङ ङाहुनो, येशूए ङाहुनो, परमेश्वरको वचनङा तोए उस्तेको मि पालिकाइ आज्ञा नोङले नाहुदु, त्याङ परमप्रभु निङको परमेश्वरको परीक्षा मानोङनो। तोङि लिबी सेसेन 3ए येशूकाइ संसारको साक्खाले राज्य पालिङा तोको साक्खाले महिमा पालि चिखेतुनो। त्याङ ङाहुनो, नन नाङे रोपोसितानाले गाइकाइ दण्डवत नोङान्या का साक्खाले थोक गए नाङकाइ पिनाङा दु। येशूए इन्याङ ङाहुनो, ए शैतान, भागया। परमेश्वरको वचनङा इन्याङ ठेसिले होदु, नाङे परमप्रभु नाङथेको परमेश्वरकाइ दण्डवत नोङो, त्याङ तोको मत्तै सेवा नोङो। येशूए शैतानको परीक्षा पालिङा उस्तेकाइ मासुम पाइसिन, त्याङगुरी शैतानए तोकाइ तोर्तातोले याहान। त्याङ स्वर्गदूत पालि युयोङान त्याङ येशूको सेवा नोयोङनो। बाइबलको कथा मत्ती 4को 1-11, मर्कुस 1को 12-13, लुका 4को 1-13ङि।